नाज़रीन <Nazirin>, प्रोग्राम भेट बाल सां गॾु मां आहियां प्याज़ खीरु प्याज़ मो अंदाज़ो लॻायो हूंदो यानी सिंधी में बसरु हूंदो खीर जंहिं सां ठहंदी आहे यानी फिटल खीरु असां हर प्रोग्राम वांगुरु हिन प्रोग्राम में बि तव्हांखे इंतिहाई बोर कंदासीं असां सां शख़्सियत मौजूदु आहे सकाफ़त खाते जी सूबाई मैडम पुनू हली चो साहिबा असां तव्हांखे वेलकम चऊं <laughs> था मैडम एस आयो आहे ॿुधो ॾाढो ॾाढो मज़ा ई आहे एस एम एस आए चवे थो हिकिड़े माण्हू कुकड़ चुराई कुकड़ सम्झो था कुकड़ चुराई ऐं पोइ जॾहिं उहो घरु वियो त न बिजली हुई न पाणी हुयो न गैस न अठो न चांवर कहिड़ा कहिड़ा एस एम एस अच्छा पोइ उहा मुर्गी खिली करे चए पई त ॾाढी थी ॾाढी थी कहिड़ा कहिड़ा कनि मूंखे हा तव्हां छा पए चओ मैडम सभ खां पहिरियां मां तव्हां सां सुवाल इहो कंदुसि त तव्हां कीअं आहियो कीअं तव्हांजी मिनिस्ट्री हली रही आहे छा तव्हां मिनिस्ट्री में हिन महिल ताईं फ़नकारनि जे लाइ छा कयो या कहिड़ी ॼाखोड़ हली रही आहे छा सोचे रहिया आहियो सिंध जे फ़नकारनि जे लाइ जेके मरी रहिया आहिनि जेके ज़िंदा आहिनि उन्हनि जे लाइ तव्हां छा सोचे रहिया आहियो जी हीउ कंगण ॾिसो ही सदर मां वरितो आहे न कीअं सही आहे वीह रुपिया मिलियो सही मिलियो जी मैडम तमामु बहितरीनु कंगण आहे पर मुंहिंजे सुवाल जो जवाबु तव्हां इन कंगण में लटाए न ॾियो मुंहिंजे सुवाल जो जवाबु इहो आहे त सिंध जा जेके फ़नकार आहिनि जेके मरी विया आहिनि जेके ज़िंदा आहिनि तव्हां उन्हनि जे लाइ छा कयो आहे छा करे रहिया आहियो अदा ॾिसो सभ खां पहिरियां त मूंखे इहो ॿुधायो त तव्हांखे हिते वेहारियो कंहिं आहे मूंखे तव्हां पंहिंजे डाइरेक्टर प्रोग्राम जो नंबर ॾियो या ॿुधायो त उहो आहे केरु या तव्हांजो डायरेक्टर न्यूज़ केरु आहे या तव्हांजो डायरेक्टर करंट अफेयर्स केरु आहे जंहिं अहिड़े ज़ाहिल क़िस्म जे माण्हूअ खे हिते वेहारियो आहे जंहिंखे इहा ख़बर ई न आहे त आउं केरु आहियां ऐं सकाफ़त जी वज़ीरयाणी नही न पर सकाफ़त जी वज़ीर आहियां तव्हांखे इहा ख़बर नाहे तव्हांखे इहा तमीज़ न आहे त ता तव्हां कंहिं सां था ॻाल्हायो ऐं कंहिं बारे में था ॻाल्हायो ऐं छा था ॻाल्हायो मैडम माफ़ु कजो मां शुरू में ई तव्हांजो तारीफ़ु करायो त सकाफ़त खाते जी सूबाई वज़ीरयानी आहे मोहतरमा पुनू हलीचो साहिबा पर तव्हां एस एम एस में गुम हुयव जी हा एस एम एस बि त ज़ाहिर ईंदा आहिनि जवाबु ॾियणा पवंदा आहिनि उन्हनि खे हा हा त तव्हां सकाफ़त जी जॾहिं ॻाल्हि कई त मां तव्हांखे ॿुधायां त सकाफ़त खातो असांखे कॾहिं मिलियो अॼु खां टे साल अॻु में ठीकु आहे टे साल अॻु में फ़नकारनि जी छा हालति हुई ऐं हाणे फ़नकारनि जी छा आहे तव्हां ॾिसो असकार लासी बहारे पेट में सूर तो पे तो उन कल्चर डिपार्टमेंट जिम्मेवार दे है जैसे कें फनारे कें भी हैसियत मे सूर तो पे तो उन कल्चर डिपार्टमेंट कुछ करें हाँ बुदाव कल्चर डिपार्टमेंट जो सकाफत खा आखिर तुम मुझे इो बो तो आखिर करें तुम्हें बुदाय सफत खाते तक बुायाँ तक केतरा गणा इतने में केरा कम सकाफत खाते मैं बुझाती असोजो तमाम सुठो आर्टिस हो जुम्मन भंड साहब जुम्मन भंड तमाम सीनियर आर्टिस लीजियंट आर्टिट हो जैके वफात के वी साल थी वन वरसी कई अज का बुदायु वी साल अगमें वरस कदें न थी आसा उन वरस कई वरसिया ेढ़ करोड़ रुपया खर्चायाेढ़ करोड़ जुम्मन एक करोड़ पंजा लख रुपये खर्चा उन हाँ बुदाव तो वह वरसी कई से ज़ाहरा वह भी फनकार सहायता जारी कई ना आया बताओ क्या मैडम तहां निभागा छा थो करे छक थो भराए घड़ी घड़ी आहिस्ते आहिस्ते ॻाल्हाए मैडम मुंहिंजो इहो स्टाइल आहे मां वेलकम बैग बि ईअं चवंदो ॾह दफ़ा किरी पियो आहियां मां तव्हां जी ॻाल्हि कई तुमन भंड जेको वीह साल पहिरियां मरी वियो उनजे प्रोग्राम में तव्हां वीह कया इहो कॾहिं बि बर्दाश्त कंदसि त तव्हां जेको जुमन भंड हिकु कॉमेडियन हुयो हिकु आर्टिस्ट हुयो लैजेंड आर्टिस्ट हुयो उन ते हिकु करोड़ वीह लख हुन जी वरसीअ ते ख़र्चु कयो आहे जी मैडम मां इन सुवाल ते चवां थो त तव्हां जीअं फरमायो त जुमन भंड जेको मज़हिया फ़नकारु हुओ लाड़काणे जो हो पाण उन जी वरिसीअ ते जेको वीह साल पहिरियां मरी चुको आहे हिकु करोड़ पंजाह हज़ार रुपियो तव्हां ख़र्चु कयो वरी चवंदसि ऐं वरी चवंदसि त तव्हां ग़लति पिया ॻाल्हायो <laughs> तव्हां ग़लति पिया ॻाल्हायो तव्हां जेके करंट अफेयर्स जा जेके एंकर पर्सन आहियो न पाण खे मोतबर सम्झंदा सम्झो न इहो प्याज़ जहिड़ो मुंहुं खणी करे तव्हां विहो था टी वी ते तव्हां छा था सम्झो त तव्हां माण्हुनि खे वणो था हर किज़ बि न आऊं त नथी सम्झां तव्हां माण्हुनि खे वणंदा हूंदास <laughs> ऐं फिगर जी ख़बर न आहे हिकु करोड़ पंजाह लख रुपयो ख़र्चु थियो आहे बरसी ते तव्हां हुनखे घड़ी घड़ी घटि था कयो ऐं कॾहिं बि इहो बर्दाश्त कंदसि त हरियाफ साहिबु हरियाफ साहिबु ॿुधायो न मां कहिड़ा सुवाल कयांसि साईं तव्हां ॿुधायो तव्हां वॾा आहियो न साईं

उहो त ज़िंदा हूंदो आहे बिल्कुलु फ़नकार जेको आहे ज़िंदा हूंदो आहे माण्हुनि जे, जे दिलि में ज़िंदा हूंदो आहे हाणे ॾिसो न फ़नकार कॾहिं बि मरी नथो सघे फ़नकार तव्हां कॾहिं बि उनखे मारे नथा सघो फ़नकार दिलनि में ज़िंदा हूंदो आहे बाक़ी जेकॾहिं असां पंहिंजी कागज़ी कारवाई में हुनखे मारे छॾियो आहे त पोइ उन तव्हां के कहिड़ो एतिराज़ु हुजणु खपे मुंहिंजे ख़्याल में कोई एतिराज़ु न हुजणु खपे मैडम ॾिसो न हिकिड़ो माण्हू मो ई न आहे जंहिंजो लाश न खजो आहे जंहिंजे घर जा भाती रुना न आहिनि जंहिंजी ख़ैरात न थी आहे जंहिंजो जुमाणो न थियो आहे टीजो न थियो आहे जुमन भंडु अॼु बि ज़िंदा आहे पर मसलो इहो आहे जो हू माण्हुनि जे ध्यानु में न आहे सकाफ़त खाते जे ज़हन में न आहे त इहो फ़नकार बि साझी साहब के फ़ोन क्या और हाँ ही पुछातीब हेलो हाँ साझी साहब खुश आयो ठीक ठाक हाँ यो जुम्मन भंडा है फनकार जैसे वरस कई से हाँ करोड़ हा, हा, वी पु खर्च किया वी लख कर्चाबो है ना हाँ वो, तो हा, वो, वो जिंदा है न हाणे तव्हांजे लाइतला लाइ अर्ज़ु आहे कल्ह उहो मरी वियो नाज़न जीअं त तव्हां ॾिठो त असांजे कुझु सुवालनि जा जवाबु पुनू हलीचो साहिबा सूबाई सकाफ़त खाते जी मिनिस्टर आहे मां तव्हांखे हर क़िस्म जो जवाबु ॾींदसि ऐं तव्हांखे ॿुधायां त आउं पंहिंजे हथनि सां वञी करे फ़नकारनि खे चेक विराईंदी आहियां तव्हांखे ख़बर आहे तव्हां पुछो तव्हांजो कहिड़ो आर्टिस्ट आहे ड्रामनि जो जेको सदाईं कमदार जा कैरेक्टर कंदो आहे जेको ॻाल्हाईंदो आहे अथव ख़बर आहे इहो जेको मीरू लाखो आहे इन मीरू लाखे खे आऊं पाण वञी करे हज़ार रुपियनि जो चेक ॾेई आई आहियां ॾिसो त केॾो न आ, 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 अलमी आहे त हिकिड़ो अहिड़ो मशहूरु फ़नकारु आहे जेको डिफेंस में रहे थो ऐं उनजो बंगलो आहे पंहिंजो उन वीचारे खे सिर्फ़ु पंद्रहं हज़ार रुपिया ॾिना विया आहिनि जेको ॾींहुं राति मसरूफ़ु आहे ड्रामनि में उनखे पंद्रहं हज़ार रुपिया ॾिना आहिनि त हू गुज़ारो करे सघे थो हू अफोर्ड कीअं करे सघंदो सिर्फ़ु में जी मैडम इन जो तव्हां वटि कहिड़ो जवाबु आऊं तव्हांखे ॿुधायां त असीं अहिड़ो कमु का शर्मसारी आऊं तव्हांखे ॿुधाईंदी हलां त मूं ख़ुदि बज़ार ते ख़ुदि हिकिड़े अहिड़े आर्टिस्ट जे पोयरनि सां ताज़ियत बि कई वञी ऐं उन्हनि खे चेक बि ॾिनो उहे चेक जॾहिं उते खणी विया कैश कराइण जे लाइ त उन्हनि जे सां जेका हालति थी उनजी ऐं ज़िमेवार त न आहियां न आउं त चेक ॾींदी आहियां जी मैडम तव्हां सां हिकिड़ो ॿियो सुवाल आहे मुंहिंजो त तव्हां हिकिड़ी ॿी वरसी कराई हुई जंहिंमें तव्हां तक़रीबन वीह लख रुपिया ख़र्चु कया हुया पर उहो माण्हू बीमारी जी अलामत में मरी वियो हुन हू ॾह हज़ार रुपिया घुरंदो रहियो त मूंखे ॾह हज़ार रुपिया ॾियो त मां पेट जो इलाजु करायां पर हू मरंदे मरी वियो तव्हां हुन फ़नकार ताईं न मरी वियो जॾहिं मरी वियो मरण खां पोइ कराई हुन ते लख रुपिया ख़र्चु कम ॾिसो जॾहिं उन्हनि असांखे दरख़्वास्त ॾिनी हुई उन वक़्तु समरी जेका हुई उहा सी एम साहिबु वटि पयल हुई ठीकु आहे हाणे सी एम साहिबु जेकॾहिं साइन नथो करे थो उन में आऊं त ज़िमेवारु न आहियां न ठीकु आहे न उन में सकाफ़त जी वज़ीरानी छा करे तव्हां इहो ॿुधायो सी एम साहिब खे तव्हां ॾिठो आहे त उहो अधु निंड में हूंदो आहे त जाॻ में हूंदो आहे हाणे जेकॾहिं सी एम साहिबु वटि समरी पई आहे समरी त उहो साइन नथो करे त उन में ॿुधायो त आउं छा कयां ॿुधायो न न ऐं तव्हां खां थी पुछां सुवालु तव्हां मोतबर लॻा जेके एंकर पर्सन थी वेठा आहियो तव्हां इहो ॿुधायो मूंखे त आउं छा कयां ऐं त पोइ बि औरत थी करे उन्हनि वटि वञा थी फ़नकारनि वटि उन्हनि खां पुछणु वञा थी उन्हनि जो हाल पुछां थी उन्हनि खे पैसा ॾियां थी पर तव्हां चओ था त उन्हनि खे नथो मिले कुझु बि मूं पाण मूं बज़ाते ख़ुदि मां हिकिड़े आर्टिस्ट वटि वई आहियां उनखे चेक ॾिनो आहे चेक ते एड्रेस जेका हुई उन एड्रेस ते उहो आर्टिस्ट पहुतो आहे तव्हांखे शायदि उहो आर्टिस्ट मिलियो बि हुयो जंहिंखे मूं चेक ॾिनो मैडम माफ़ु कजो मां तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां हिकिड़ो मरी थो वञे फ़नकार मरे थो तव्हां बेवा खे चेक था ॾियो चेक ते लिखियलु आहे त इहा इहो सो वीहनि लखनि चेक आहे जॾहिं बेवा इन ख़ुशी मज़ा ॾह लख रुपया कर्ज़ु खणे थी हिकिड़ो घरु वठे थी उन चेक जी, जी तारीख़ ॾहनि ॾींहनि खां पोइ आहे उहा जॾहिं थी उन जॻह ते त उते बैंक न आहे हिकिड़ो प्लाट आहे प्लाट बोर्ड

ऐं तव्हांखे ॿुधायां केतिरा ॻाणा ऐं तव्हांखे ऐं तव्हांखे ॿुधायां त मूं म्यूज़िशंस जे लाइ साज़िंदनि जे लाइ जेके असांजा साज़िंदा आहिनि उहे मूंखे तमामु घणा पसंदि आहिनि ऐं ख़ुदि ऐं ख़ुदि पाण ॻाईंदी आहियां तव्हांखे या शायदि यादि हूंदो उस्तादु हनीफ़ लाशारी मुंहिंजो उस्तादु आहे ऐं आऊं पाण सुठी गुलूकार बि रही चुकी आहियां नंढे हूंदे असां कलाम चवंदा हुआसीं हाणे त ॾाढा सुठा कलाम अची विया आहिनि मां तव्हांखे उहो बि ॿुधाईंदमि अगरि तव्हां मूंखां पुछो त मुंहिंजो पसंदीदा कलाम कहिड़ो आहे जी, जी मैडम मां तव्हां सां इहो सुवालु कंदुसि त तव्हांजो पसंदीदो कलाम कहिड़ो आहे हूअं त तमामु घणा पसंदि आहिनि मूंखे कलाम पर मां अॼुकल्ह शेखयाज़ साहब खे ॾाढो पढ़ां थी ऐं शेख अयाज़ साहब जी शाइरी आहे ऐं उनजो कलाम बि ठहियो आहे इंडिया में फिल्म ठही आहे दबंग शायदि तव्हां ॾिठी हूंदी जंहिंमें हू कलाम बि आहे तांक तेरे हिते तुझ को सांझु सवेरे उनजो हिकिड़ो गानो आहे शेख याज़ साहिब जी शाइरी आहे मूंखे ॾाढी वणंदी आहे त मुनी बदनाम हुई डार्लिंग तरे ले अमिया से आम हुई डार्लिंग तरेलीअ मेझंडू बाम हुई डार्लिंग तरेलीअ मुन्नी के होंठ गुलाबी नैन शराबी चाल नवाबी रे मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए अच्छा अजकल वरी आैंड आयो है नो ट्रेंड आयो है नो ट्रेंड हली पो है चवनता शीला की जवानी हाँ शीला की जवानी ये न नीती तो शीला की जवानी छा यो तुम वही शिला का पुछो ठीक है मैडम नैडम अस शीला है न अस कूछी जहां वीला नर्मिला तो है ना शर्मिला का पुछो

हथ जो दड़ो ठाराए करे जॾहिं असां उहो खोटराई कराईसीं उनजी त उन मां कुझु बि न मिलियो पछाड़ीअ उहो जेको आहे मिटी लाराईसीं असां दड़े ते उहा पोइ खणाए करे हिकिड़े फ़नकार जे घर में पाणी बीहंदो हुयो बरसाति जो उते असां उहो उनखे भराए विझाए ॾिनोसीं हाणे दड़ो खोटरायोसीं जेकॾहिं हुन मां कुझु नथो मिले हुन में असांजो कहिड़ो अहिड़ो आहे हर ॻाल्हि जी ज़िमेवारी सकाफ़त खाते खे न विझणु खपे इहो छा था कयो तव्हां पंहिंजो बुखार चेक था कयो शायदि અને નાઝરીન ઇતે સપ પ્રોગ્રામ ખતમ કના સે પ્રોગ્રામ બેટバル સંગ ઇજાસ દીજો પ્યાઝ ખીર કે વરી મલંદા સે કે નય મહેમાન સંગ અલ્લાહફસ તમામ ભલો પ્રોગ્રામ થી તા પ્રોગ્રામ થી